तोरा बाप तोरा बाप के फाटे छो तोरा बाप के फाटे छो डीजे मनीष रक्सौल तोरा बाप के फाटे छो मां गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो हम करबो बियाह के कोना तोहर अगुआ काटै छो हम करबो बियाह के कोना तोहर अगुआ काटै छो सुन गोरकी गे बात ना सुन पतरकी गे ओहो सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो बुझला गे तोरा बाप के फाटे छो तोरा बाप के फाटे छो सिंगवाई धर्मेंद्र निर्मलिया कितना दिन जीवा गोरकी बाप के तू डर से चलन के भाग जाई छी अपना घर से अपना घर हाँ, कितना दिन जीवा गोरकी बाप के अपना डर से चलन के भाग जाई छी अपना घर से तोहर माई खेलै छौ खेला तोहर भैया छाटै छो सुन गोरकी गे सुन पतरकी गे बात ना सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो तोरा बाप के फाटे छो तोरा बाप के फाटे छो अभी आप सुन रहे हैं सावरिया म्यूजिक हमरा नै डर लागे गोरकी कखनो मार से तोरा पाबै खातिर कटबै कटे के कोतार से हमरा नै डर लागे गोरकी कखनो मार से तोरा पाबै खातिर कटबै कटे के कोतार से धर्मेंद्र के तोहर छटकी बहिन दुनिया डांटै छो सुन गोरकी गे की रे सुन पतरकी गे बात ना सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो सुन गोरकी गे